मुख्यमंत्री बघेल अउ राज्यपाल प्रदेशवासी मन ल राज्य स्थापना दिवस के दिहिस बधाई। सीएम कहिस, राज्य सरकार गढ़बो नवा छत्तीसगढ़ के संकल्प लेके मजबूत इच्छा शक्ति के संग बढ़त हे आघू। छत्तीसगढ़ स्थापना दिवस के अवसर म प्रधानमंत्री मोदी ट्वीट करके दिहिस शुभकामना संदेश। लोकगीत, लोक नृत्य अउ कला संस्कृति बर विशिष्ट पहचान रखइया छत्तीसगढ़ ल प्रगति के नवा मानदंड स्थापित करे बर मोदी करे हे कामना। राज्य स्थापना दिवस के अवसर म राजधानी के साइंस कॉलेज म आयोजित राज्य अलंकरण अउ राज्योत्सव समापन समारोह के मुख्य अतिथि होही राज्यपाल उइके। सीएम करही समारोह के अध्यक्षता। राज्योत्सव म रॉक के संग दिखही फोक फ्यूजन के संगम। नवा रायपुर म मंत्रालय कर्मचारी ह अपन बेटा, बेटी अउ पत्नी ऊपर हथौड़ा ले हमला कर बिल्डिंग ले कूद के दिहिस अपन जान। बेटा, बेटी के होइस मौत, उहें पत्नी के हालत हे गंभीर। सेक्टर 27 म रिहायशी फ्लैट म रहत रहिन सपरिवार। विधायक अउ संसदीय सचिव रश्मि सिंह के चेक म फर्जी साइन कर खाता ले 4.5 लाख निकाले के करे गइस कोशिश। पुणे स्थित बैंक ले जब चेक क्लियरेंस बर बिलासपुर ब्रांच म पहुंचिस, तब चलिस पता। थाना म कराए गइस एफआईआर दर्ज। दीपावली तिहार के रौनक, माटी के दिया बनइया कुम्हार मन के दीपावली होवत दिखत हे फीका। माटी के दिया के मांग कम होए अउ महंगाई के मार ले किसान मन के माथा म दिखत हे चिंता। प्रदेश भर के गौठान म गोवर्धन पूजा के दिन मनाए जाही गौठान दिवस। गौठान दिवस मनाए बर कलेक्टर अउ अधिकारी मन ला आदेश करे गइस जारी। बिलासपुर म अस्पताल कर्मचारी ह महिला के घर म घुसर के मारपीट कर करिस दुष्कर्म। इलाज के दौरान दुनों के होए रहिस पहिचान। महिला के शिकायत के बाद 24 घंटा म आरोपी ल पुलिस करिस गिरफ्तार। दिवाली के पहिली बजार दिखत हे गुलजार। 2 बछर बाद लोगन दिवाली म खुल के बजार म करत हे खरीदारी। पूजा अउ साज सज्जा के सामान से भरे दिखत हे प्रदेश भर के बजार।